सिद्धमङ्गलस्तोत्रं श्रीमदनन्त श्रीविभूषित अप्पलक्ष्मीनरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव श्रीविद्याधरि राधसुरेखा श्रीरागीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमद्खण्ड श्रीविजयी भव माता सुमती वात्सल्यामृतपरिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव सत्यऋषीश्वरदुहितानन्दनपापनार्यनुत श्रीचरना जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव सवितृकाटकचयनपुण्यफलभरद्वाजऋषिगोत्रसम्भवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भवा, भवा संख्या श्री श्री देवलक्ष्मिगणसङ्ख्याबोधित श्रीचरना जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव पुण्यरूपिणीराजमाम्बसुतगर्भपुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव सुमतीनन्दन नरहरिनन्दन दत्तदेवप्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव पीठिका पुरा नित्यविहारा मधुमतिदत्ता मङ्गलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव